नमस्ते संगवारी मन, देखा आज हमन 108 बाती बनात हवन। ओकर रुई से देखा, हल्का हल्का हाथ से ऐसे खींच के निकाल लेथन। हमन ह धागा जैसे पतला पतला निकाल लेबो। देखा कैसे आप मन भी ऐसी रुई ला पकड़ के एक हाथ म हल्का से खींच के निकाल लेहा। लंबा करके रख लेबो हमन ह ओका। धीरे धीरे देखा, ऐसे करके बनाथन हमन 108 बत्ती। अभी कातिक माह म जलाथन, पूजा पाठ म जलाए से अच्छा होथे, त हमन घर म बना लेथन बत्ती। मार्केट म भी मिलथे, लेकिन हमन घर म हाथ से बना लेथे माँ ह। अब एका छोटे छोटे ऐसे हाथ से टोर लेथन। आप मन कैंची से भी काट सकथा, लेकिन हमन नई काटन, हाथ से गिन के टोर के रख लेथन। आप मन जैसे सहूलियत लगे, 10-10, 20-20 के करके गिन लेहा। ओकर बाद 108 गिन के रख लेबो ऐसी। देखा, हमन एदे गिन के रखे हन। अब एका हाथ से मल के एक ठो मिला लेबो, पूरा गिने बाती का 108 बत्ती का मिला लेथन, गिन गिन के रखे रहेन ओला। अब एका निकाले हन रुई पतला, ओकरे से बांध लेबो, देखा ए तरह, ताकि फैले नहीं। घी म, तेल म डुबाबो त अलग-अलग नहीं होवय। त ओका आप मन मौली धागा से भी बांध सकत ह, या तो ए रुई से बांध सकत ह। अउ एका भगवान के सामने जला लेहा। देखा।